न पंसहिया मिल पारवा अभी खरे भइल त पाड़ावा अभी खोड़े भइल तो ले तो पाड़वा के खड़ा करे में टाइम न लगेला पाड़ के 500 अब बाड़ी के 200 अब पाड़ी के 200 मत माता बबुआ अभी रहल सब हुआ बड़ी बड़ी पुरस्कार मिलल आर के रखो सब बड़ी कुल बात सुननी हा बाप रे बाप ओहो का तो हमरा मेहरारू से झगड़ा हो गई हां तो बाबा काली कोई काराकारी भइल त 12 बजे रात में सब रही का तो फोन कोई कि भौजी हमरा मेहरारू से तो झगड़ा हो गइल ओ का कहले बानी समझदारी नहीं क्यों बाबा एगो का दो भभूत हमरा मेहरारू के देते हले कि हमरा के देते हले हमरा मेहरारू का लइका ना होत रहे यहाँ के कोनी की चले चली यूपी हम एने तेगालवा बाबा बाड़े तो ने एगो ते बाबा हुए ओ तेला हवा बाबा बाड़े ओकरा मौसी इसको में कोई बीमारी रहे अब नु ही मोटा गइल बाड़ी अब नु भैंस खानी भइल बाड़ी इनकरा में ई बीमारी रहे कि कुछ दिन पिछावा ई कुछौ खास इनकरा लागबे ना करे ई कुछौ खास इनकरा लागबे ना करे एही गोरनी हम गोरखपुर प्रोग्राम गबे त कनी के तनी भेंट कर लिया निर्मला जी बड़ी सुंदर कलाकार होई कहले कि जहरीला जी देखी ना हमरा का जने का हो गइल बा कि कुछौ खाता नहीं लागते नहीं खे कुछ लागते नहीं खे हम कहनी कुछौ नहीं खे लागो अतना कुछौ लागते नहीं खे हम कहनी कि चलो तू बिहार में तारा किया तेलाहवा बाबा बड़े तो हमरा किया तेगालवा बाबा आइल बा इनकरे के लेके चलो लेके चलो नी तेगालवा बाबा के लोगे तेगालवा बाबा जब देखले तो कहले कि तारा ते अरे सुकन्या सुकन्या बाली के तुम्हारा बीमारी हम पकड़ लिए हैं पकड़ लिए हैं बीमारी तो पकड़ ले रही चलो मेरे कुटिया में उत्ते गलावा बाबा लेके इनकरा के कुटिया में चल गए जब कुटिया में से 2 घंटा बाद निकला तारी पसनाइले निकला तारी तो को तारी की जहरीला जी अब तो हमरा तनी तनी बोलावता जी हिम्मत मत हारो प्रयास आगे बढ़ो हम कहली कि हिम्मत मत हारो और आगे बढ़ो कहली कि और तनी बोलावता जानता नहीं हमारा यूपी में 150 फीट हलावत तरह तो पानी नहीं खे आवत आ उससे तो बढ़िया रुआ बिहारे में बाकी 60 फीट पर पानी भोग से कटी हम कहनी कि हमार बिहार हो यहाँ बोरिंग नीमन से होला यहाँ बोरिंग नीमन से कोई जाला पियरी मारी ठीक बोलिए सच्चे दरबार की आई अब माई के दरबार में चले के बाद माई का ऐसा ममता होता है जो दर्द दे दिल को इशारा नहीं होता चुभ जाए आंखों में वो नजारा नहीं होता अरे होते तो होते ही रहेंगे मगर माँ का कोख कभी बंटवारा नहीं महतारी कैसन कोख होला कि कबो बंटवारा ना होला चलिए हमरा पापा जी तार चापा पड़ गइले डुमरिया घाट पर राजेश्वर शाह बंगाल के माल बंगाल तारकेश्वर भाई जगदेव अच्छा हमारा परम आदरणीय बड़ भाई हो गल